जांजगीर के हरदी जरवे के ग्रामीण मन उतरिन सड़क म। गांव के सरपंच ऊपर शौचालय निर्माण के राशि गबन, पीएम आवास म हितग्राही मन के नांव के चयन सूची म गड़बड़ी के संग 14वां वित्त राशि म गड़बड़ी करे के आरोप लगाइन हे। देखव रिपोर्ट। जांजगीर चांपा जिला के हरदी जरवे के ग्रामीण मन गांव के सरपंच ऊपर शौचालय निर्माण के राशि गबन, पीएम आवास म हितग्राही मन के नांव के चयन सूची म गड़बड़ी के संग 14वां वित्त राशि म गड़बड़ी के आरोप लगाए हे अउ कलेक्टर के माध्यम ले मुख्यमंत्री के नांव ज्ञापन सौंप के मामला के जांच के मांग करे हे। पता चला है, जैसे हम लोग सीओ ऑफिस वहाँ गए थे, जिला पंचायत, वहाँ हम लोग को शिकायत लेकर गए थे पहले कलेक्टर साहब के साथ। कलेक्टर से आदेश मिला कि जाओ, शौचालय का पैसा नहीं मिला है बोलकर गए थे हम लोग। लगभग 810 जने को यहाँ पैसा मिलना है, ओडीएफ घोषित हो चुका है हमारे गाँव। अभी तक सिर्फ 200 लोगों को ही पैसा वितरण किया गया है, वो भी आधा अधूरा, किसी को 9,000, किसी को 10,000, किसी को 12,000। ग्रामीण मन कति ले चक्का जाम करे के सूचना मिले म अकलतरा जनपद के सीईओ मउका म पहुंच के ग्रामीण के ज्ञापन ल लेके सरपंच सचिव के खिलाफ मिले शिकायत म जांच कर दोषी मन के खिलाफ कार्यवाही अउ स्वच्छ भारत मिशन के तहत बनाए शौचालय निर्माण के राशि भुगतान कराए के भरोसा दिलाए हे। शौचालय का राशि इनको पूर्ण नहीं मिला है और सचिव के संबंध में इनने शिकायत की है कि वो मुख्यालय में उपस्थित नहीं रहते, तो इन कारणों से इनके द्वारा चक्का जाम आज किया गया है। इसके संबंध में हमारे तरफ से इनको आश्वासन दिया गया है, जो भी राशि इनकी शेष है इनको मिलना, उसके लिए शासन से हम मांग करेंगे और शासन से जैसी राशि मिलेगी, इनका पूर्ण भुगतान कराया जाएगा। एक हफ्ते के अंदर वो जांच करेंगे, सीईओ साहब ने बोला है। जो गुणवत्ताहीन टॉयलेट्स हैं, शौचालय हैं, उनको भी देखेंगे, उनके लिए जांच करेंगे। साथ में शौचालय की जो भुगतान राशि है, अगर वो नहीं मिली है तो उसके लिए भी जांच होगी। मतलब एक हफ्ते का टाइम उन्होंने लिया है और अगर एक हफ्ते में वो नहीं करते तो फिर हम लोग एनएच में बैठेंगे। जांजगीर ले आशीष कश्यप के रिपोर्ट।